निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। जाति है कि जाति नहीं, मेंजका दरन ख़ने ई कत्थन। एन्देरगे भारत ता हुरमिन ती अगर कोहाँ समस्या हिके मला, होले आ समस्या हिके जाति। और जातीय अपमान हुरमिन ती कोहाँ अपमान हिके, हुरमिन ती कोहाँ लज्जे मोख़तअना ही कत्था हिके। और हुरमिन ती कोहाँ हक अधिकार नन छिनना ही काम जाति ही नामे ती मनी। नीम मेंजकर नखान के राँची जिला नू, झारखंड नू, एन्ने कत्था मंजकी रई कि एकसन की लोहरा अरा मुंडर ही मझी नू अनबन मंजा केरा। अरा लोहरा जाति ता अरा मुंडा जाति ता आलर ही मझी नू जमीन लेकर के आर ही झगड़ा मंजा केरा। जे मुंडा जाति ता आलर हिकनर आर लोहरा जाति ता आलर ही जे जमीन रई मला, जे ख़ेख़ेल रई, अन्नु आर कब्जा नना बेद्दा लगनर। और इदी ही कारने आर मला आर ही जातिन एकदम पद्दा ती आर मतलब कि बहिष्कृत नंजका चिच्चका रअनर, आर गने ओक्कोना इजना, ओन्ना मोख़ना, संगे लग्गना, हुरमिन आर पाबंदी नंजका चिच्चका रअनर। लेकिन नाम होरमा ती मखदत कि इबड़ा जाति ही जे भेदभाव एन्दरा गे मनी, आदि ही कारण रई बा। गोट्टा भारत नू जाति ओन्टे सच्चाई हिके। गोट्टा भारत ता आलर जाति जाति नू खटरकर रअनर। नीम अख़ोर नखान कि गोट्टा भारत ता लगभग 6000 ती हूँ मइय्याँ जाति नू खटरकर रअनर। और हर जाति ही किय्या ओन्टे जाति रई, एकदन कि अपन नन कोहाँ और दोसरारिन आर नीच बअनर, छोटे बअनर। और कोहाँ छोटे नन्ते नन्ते आर एन्ने नू कोहाँ छोटे नन्नर कि छोटे जाति ता आलर हेद्दे जुक्की संपत्ति मन्ना हिके, आ संपत्ति मा हूँ मन्ना नू चलरओ, और कोहाँ जाति ता आलर हेद्दे संपत्ति हूँ बग्गे चाहिए, मान सम्मान हूँ बग्गे चाहिए, लोकतंत्र नू सीट हूँ बग्गे चाहिए। नीम अख़दर कि कोहाँ जाति ता आलर एका ओरतर कि अपने आप नन बहुत कोहाँ समझरनर, आर एन्देर नन्नर कि जेतना भी लोकतांत्रिक जे सिस्टम रई मला, संवैधानिक सिस्टम रई, अन्नु हूँ आर बग्गे रअनर। चाहे तो नीम एरा विधायिका नू, विधायिका नू हूँ कोहाँ जाति ता आलर हुरमी ती बग्गे संख्या नू रअनर बा। कार्यपालिका नू एरा, कार्यपालिका नू हूँ असन हुरमी ती बग्गे रअनर कोहाँ जाति ता आलर। इसके बाद नू एरा नीम न्यायपालिका, न्यायपालिका नू हूँ कोहाँ जाति ता आलर हुरमी ती बग्गे रअनर। इसके अदी ख़ोख़ा नू एरा नीम मीडिया नू एरा, मीडिया नू हूँ कोहाँ जाति ता आलर हुरमी ती बग्गे रअनर। असन गा पूरे के पूरे 100% असन आर ही कब्जा रई बा। और अदी ख़ोख़ा नू एरा नीन प्रोफेसर गुट्ठी नू, प्रोफेसर, मास्टर, टीचर, का डॉक्टर गुट्ठी नू, वकील गुट्ठी नू एरा, कोहाँ जाति ता आलर हुरमी ती हुरमी अड्डा गुसन कब्जा नंजकर रअनर बा। लेकिन ई जाति ही जे समस्या रई मला भारत नू लगभग कम से कम 1000 साल पच्चा ई समस्या हिके। और भारत नू ईद अचानक ईद पैदा मल्ला मंजका, इदिन धीरे धीरे ईद पैदा मंजा केरा बा। और जाति जाति ता आलर गने हुरमी तरा खटरका आलर ओन्टा जाति ता आलर दूसरा जाति नू कहियो पेल्लो जोंख़ एरा मल कानर, असन बेंजरना चुंजरनर मला, असन आर संगेम उज्जना बेसे हूँ लगनर, लेकिन कटी कटी लेन देन मने, लेकिन जे सामाजिक जे ताना बाना मनी मला, जे रीति रिवाज मनी मला, हर जाति ही अपना अपना रीति रिवाज रई। तो एन एन्देर गे ई कत्थन उइया लगदन एन कि इसन जे मुंडा अरा लोहरा जातिर ही मझी नू अनबन मंजकी रई मला, इदी ही कारण हिके जमीन। तो निमन एन तेंगदन चिदन कि एका जाति अपने आप नन श्रेष्ठ, चाहे तो हुरमिन ती कोहाँ बओर मला, आर दूसरा जाति ता आलारिन नीच बओर किम। औंगे ई जे जाति भेद हिके मला, जब तक ई भेद खतम मा मनो, भारत नम्है पूरे के पूरे ताकतवर मा मनो। इदी आलर एकदम पूरा अपन धरम ही कत्था कमनर, लेकिन भारत नू धरम बेसे कोई चीज मल्ला तेंगदन। आलर एकअम जाति ता आलर, हुरमी जाति ता आलर एक अलग-अलग धरम नू आर उज्जा ओक्का लगनर बा। अक्कुन एरा कोहाँ जाति ता आलर हूँ क्रिस्तान मंजकर रअनर, छोटे जाति ता आलर हूँ क्रिस्तान मंजकर रअनर। हर जाति ता आलर अलग-अलग धरम नू केरका रअनर, इस्लाम नू केरका रअनर। अक्कुन हिन्दू धरम हूँ कमचर चिच्चर बा अलग-अलग जाति तर। लेकिन ईसाइयत नू हूँ केरका रअनर, सिख नू हूँ केरका रअनर, बौद्ध नू हूँ केरका रअनर, लेकिन आर धरम ही नियम नन पालन मा नन्नर, धरम ही सिद्धांत और शिक्षा ही लेखा आर तम्है जिंदगिन मा उज्जुनर, आर तम्है जाति ही शिक्षा और जाति ही नीति नियम लेखा उज्जुनर बा, जाति ही परंपरान आर कभी मा अम्बनर बा। अदिगे नीम एकअम हूँ धरम नू चैल कला, निम्है जे जातीय लक्षण रई मला, जातीय घमंड रई, चाहे तो जातीय अपमान रई मला, आदिम निम्है धरम हिके। जेतना भी भारत ता आलर रअनर मा जातीय रीति नीति, रीति रिवाज हुरमी जाति तिम आर कानर बा। बेंजरना चुंजरना नू अपना जाति ती बहरी अगर एकअम पेल्लो काला लगी मला, होले आदिन एकदम पूरा समाज रूप ती आद बहिष्कृत नन्नर चिअनर बा। लेकिन अगर दूसरा समाज ती अगर दूसरा जाति ती अगर पेल्लो ओन्दरना रई मला, होले अज्जम खुसमारओर बा। एन्देरगे कि पेल्लो हुरमी जाति ती किय्या पेल्लर नू इतार केरी बा। और इबड़ा हुरमी जाति व्यवस्था ही ओन्टे भाग हिके और जाति व्यवस्था जेतना भी आचरण नन्नर आलर मला जाति व्यवस्था ही मुताबिक अबड़ा नीम अगर अख़आ बेद्ददर होले नीम ई जे ब्राह्मण धरम एकदन कि हिन्दू धरम बअनर, हिन्दू धरम ही एकअम हूँ किताब नन नीम उठाबआ के कि पढ़के और एरके नीम निम्हर रीति रिवाज नन कि अबड़ा हिन्दूर ही किताब गने जुमुरी। अदिगेम हिन्दुर बअनर कि होरमर हिन्दू दिम हिकनर और हिन्दू रहचर। अगर जाति ही नियम ती चलरओर होले जामर हिन्दू दिकिम हिकनर। ईद साबित मनी हिन्दूर ही धर्मशास्त्र ती, एन्दरा कि हिन्दूर ही धर्मशास्त्र नू एकासे भेदभाव नन्ना रई, एकासे भेदभाव नू उज्जना रई, एकासे जिंदगी नू अपना जाति लेखा नलख नन्ना रई, एकासे व्यवहार नन्ना रई, अबड़ा गुट्ठी हुरमी कत्था असन लिखरकी रई। औंगे एंग्है इरम बअना हिके कि जे भी मुंडा अरा लोहरा समाज ही मझी नू जाति भेदभाव मंजकी रई मला, अदी ही कारण हिके जमीन, तो हुबड़ा समस्या मा मन्ना चाहिए, एन्दरा कि हुबड़न एरा एरा दोसरा तरा हूँ जातिवादी मा आलर मन्नर कानर। एन्देरगे कि ओन्टस जातिवादी मनोस होले दोसरासिन जातिवादी मन्ना ने होरो का पोल्ली। औंगे एन एंग्है तरती के एन बअदन कि जातिवाद कभी मा फैलरना हिके, और ईद ओन्टे जहर हिके, और ईद जहर ही नलख ननी, और दोसरार ही नुकसान ही नलख ननी। तो निमन होरमारिन वीडियो एरा गे और होनेन जोहार अरा धइन बअदन।